जी तीन तीन टा हाथी माइला कुंभीर पाखु गोटे हाथी रखिला से परम दयालु केमिति एठी गोटे पद बांकदासंकर चतुष्पदी पुराणा गाड़िया पाला जो पाला रे पुराणा पुराणा लोक माने अछंती कहंती बांका नाही तो पाला फांका एठी शुक्राचार्य कहले कहले हे मैत्र ये छिड़ी गला की जो सपताका उडू उडू छिड़ी गला की जो सपताका उडू उडू काको चक्रवर्ती हला जेउ तने पडू पडू जेउ तने पडू पडू छिड़ी गला की जो सपताका उडू उडू छिड़ी गला की जो सपताका उडू उडू से तो दयालु ता मंदिर रे कहीं सागुला बसी जाउची पताका कहीं पड़ी जाउची तळे पडू आज्ञा मते उत्तर दियो दियो ना नहीं सत्य जुगे प्रहलाद पिता पुत्र रे विवाद सत्य जुगे प्रहलाद पिता पुत्र रे विवाद हिरण्यक्ष वध कला वक्ष नख फड़ू फड़ू बखे नख फड़ू फड़ू छिड़ी गला की जो सपताका उडू उडू छिड़ी गला की जो सपताका उडू उडू सत्य जुगरे बाप पुओ भितरे लगेई देला संग्राम आज्ञा हरिनाम कीर्तन को केंद्र करी बापू को कोड़ को नहीं गल पुओ को वैकुंठ को नहीं माँ को विधवा कर दो तमें सिना प्रहलाद पाई दयालु हो गल आज्ञा हेले हिरण्याक्ष पाई निष्ठुर हलो हेलो ता स्त्री कयादु से शंखा सिंदूर उजाड़िला से कौन तुमको दयालु कहब नहीं तुमको निष्ठुर कहब निश्चय ताले परम दयालु केमिति हलो परम दयालु केमिति हेलो बोलाड़ू हो केमिति हेलो परम दयालु पुणी गोटे पद चौपदी आसो गोटे पद सालबेग आसो कौन कहले बृहस्पति कहले मो ठाकुर हाथी कथा गला आ गोटे हरिणी की कुआडे रक्षा कर घोर मृगुणी को पड़ी थिला कसाड़ा जेते बड़ विपत्ति उधरिल आपण आगिनीर शैल प्रबल मद बरण प्रबल मद बरण मोहार तलइल बन कुकल दलन आगिनीर शैल द्वादश शताब्दीर कवि प्राचीन कवि भक्त कले सालबेग कहले गोटे मृगुणी की कुआड़े जंगल भितर व्याध शबर आज्ञा जाल पकई सैन्य जगई कि जे सर मारिकी जगी बेस चारिपट जितेबाला रुद्ध हो गला निराश्रयमान जगदीश रक्ष से मृगुणीटा को मो प्रभु उद्धार कले नकर नासिकी उद्धार करदे ना मृगुणी उद्धार कला ना ऋण सुझिला केमिति से हजारे मृगुणी बधी अच्छी पुणी गोटाए मृगुणी रखिला किपरि भावरे नारायण तब परम दयालु हेला पालारे लॉजिक रहिबो जुक्ति फिलोसफी रहिबो दर्शन जियोग्राफी रहिबो भौगोलिक कारण एमआईएल रहिबो साहित्य भी रहिबो विज्ञान भी रहिबो हिस्ट्री भी रहिबो हिस्ट्री हिस्ट्री इतिहास ये तक न रहिले पालारे कई आपण माने आजिकाली ज्ञानी माने बुझीबानी पालार चारि प्रकार न्याय देवा पड़ी बृहस्पति पचारे आज्ञा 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 हाँ तेणु ठाकुर कहले कौन कहले कहले मो ठाकुर केबे मृगुणी तो रक्षा कला माइला केबे ना राम कौन मृगुणी हत्या करना केतेबेले कले कवि विश्वनाथ खुंटिया आपण मानकर रामायण कौन कहले विश्वनाथ रामायण कौन कहला कौन कहला कहला हेम हरिणी हरिणी धीरे धाम
विश्वनाथ खुंडिया सुंदर न्याय देले सेई कथा को आउ थरे पुनरावृत्ति कले शुक्राचार्य बृहस्पति टिके सारे मुंड देखै दियंतु दे दे नारायणं परांग देवं नारायणं पराक्षरं नारायणं परांगति नारायण परामुक्ति महाप्रभु सत्यमेव जयते बोला राम देखो बार हरि बोल भाई लो तोरी हाथ नागिला जी बेपार कोन हो देखा जाऊ हे आदि व्यापार कमी जाई छी शुक्राचार्य कहले हे गुरुजी बृहस्पति से परा ठाकुर तमर हरिण मारिची आज्ञा ना केते बेले ना मारिच जो हरिणी रूप होई गला स्त्री रो आशाकांक्षा सुवर्ण हरिणी भाबी ताकू जेते बेले बध कले हरिण मलानी मला राजा दशरथंकर श्राद्ध पाई राम लक्ष्मण बारंबार मृगया करिया को जाई नाती मूर्ख मांसन कहले गंडा हरिण मांस देई पितृपुंड को बाढ़ू थाई पितृपुंड को बारू थाई पितृपिंड को बारू थाई सूर्यवंशर राजा माने वरिष्ठ वरिष्ठ प्रसिद्ध प्रचंड अधिकारी राजा माने आज्ञा बापांकर जेजे बापांकर श्राद्धरे गंडा मांस आ मुर्गुणी मांस पाई मृगया करिया को जानती आउ जी गुड़ाए हरिण माइला गोटे हरिण रक्षा कला परम दयालु हम जमा नुह आजिर भागवत रे षष्ठ दिन राति रे सत्यनारायण जगन्नाथ केमिति परम दयालु प्रमाण हेबे परम दयालु प्रमाण दियंतु आज्ञा जे चारि हाथी मारी गोटे हाथी मारी रखुछि चारि जुगे आज्ञा जे माळ माळ मृगुणी हत्या करी गोटे हरिणी रक्षा करुछि बृहस्पति की पचारे शुक्राचार्य दयालु केमिति हेले मते कुह दयालु केमिति हेले परम दयालु मते कुह ना कुरुपति सभा तले द्रौपदी राजा गुरुपति सभा तले द्रौपदी राजा कोटि वस्त्र देला है लज्जा घर बारण आहि नीर शैल प्रबल मत बारण प्रबल मत बारण मोहाल तरणि गनकु कल दरण आहि नीर शैल आर्य पुण्य भूमि भारत वर्षर ये जम्बूद्वीपर श्रेष्ठ पूज्य स्थान पांचपड़ा भितर हस्तिना एबे ता ना नुआ दिल्ली हेछि आज्ञा एई नुआ दिल्ली दरबार उपरे बेस अंध धृतराष्ट्रंकर पुओ अनर्घमणि मुकुट धारण करिछि मान गोविंद दुर्योधन पसापाली रे हारी जाइछन्ति पांडव पांडव हारी जाइछन्ति यही सुजोग को दुर्जोग प्रयोग करी दुर्योधन डाकिला धुषा ऋतुस्नाता है सुध स्नान करिछि से द्रौपदी से निर्लजी से उद्धता नारी पांच स्वामी की घर करिथिबा द्रौपदी की दिन दीपहर ये दरबार को घोषाड़िया ये अविलंबे दुशासन गरिला गमन केशधरी द्रौपदी रहेला उपस्थान सागुणा बजिला गाणी गडिलाणी बेला शेरक पुरिला धन लपका चाउळ हस्तिना राज कटक पै दुर्जमणि निर्मित रोषशाला भितरु ठीक आज्ञा द्रौपदीर मुकुला केशକୁ धरी घोषाड़ी आइला ए सुंदरी एठुसा ए सुंदरी तमे काकू कोन कहू जानि पर अरे तोते तबले मु पाइछि छाड़ी देबी ना हेले दुसा मो होची तम बड़ भाउज मा हिताए मा सहित एमिति कथा कहया तमर के लाज लागुनी अछंती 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 ओ तमर तो पुनी मा भौणी अछंती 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 मां अछि बापा पाखरे भौणी अछि भिणै पाखरे तू अछु मो पाखरे महल मंडा बाबा सदा ओठ पुछि पेकी हसई बोले हुडी पाटो बसन को भिड़ोई बोले हुडी ओ आ
केड़े बड़ कलंकित अध्याय कौन कलु तू हे ज्ञानी हे पूज्य हे नमस्य गुणग्राही आपण मान पुराण अववाहक मु जणी आपण मानकर निमित्त दास खाली मने पकाउची महाभारत गोटे स्तबक यही सीनटा मिठा कर दे यह सारा विश्व पाई गोटे कलंकित अध्याय भारत वर्ष जो भारत माता बोली स्वीकार करे भारत माता जय उत्कल जननी जय मातृवत भाव जे देश को पूजा करे माटी की पूजा करे भूमि की पूजा करे अतीत से भारत वर्ष रे भलिया गोटे अध्याय पुणी निजे राजा निजे हस्तिनागडगरे अधिकारी क्षमतापूर्ण मानगोविंद दुर्योधन ता निर्देशन द्रौपदी की न्याय आसला दरबार अबला दुर्बला नारी प्रति अत्याचार तार उलग्न रूप विवस्त्रता रूप को देखा मान गोविंद दुर्योधन काम उत्तेजना को चरित्रार्थ करने पागल भली हसूसी कहला धुसा सब ओल्हे फोपाड़ी दे ठीक अछि द्रौपदी आखिरे लुह देखिला दक्षिण पट उच्च सिंहासन रे बसिचंती द्वापर जुगर सर्वश्रेष्ठ वरेण्य पूज्य प्रतिभा प्रचंड प्रतिभा शक्तिमान बलवान भीष्म जे चाहिए आंगुठी टेकी देले कौरव पांडव थरहर हो उत्तर दिग को चाह भीष्म को प्रणाम कला पिताब आपण थाउ थाउ जदि आपण को बच्चरे कलक लागिबो ए कलक कला आपण को मुंडे रे बळा हबनी पिताब आपण थाउ थाउ ए सब केमिति देखि पारुचती कुहतु पिताब आपण थाउ थाउ ए सब केमिति देखि पारुचती पितामह भीष्मंग भली व्यक्तित्व नीरव द्रष्टा हले मौने सर्वत्र लक्षण अन्याय करिबा जहा देखि देखि अन्याय को सही जीवा सैया आपण माने वरिष्ठ ज्ञानी माने थिबे आपण को पिला माने भूल करिवे आपण विषयांगुटी टेकी रोकिबेनी जदि मुरबी मुखिया होई तांको पाखरे पिला माने भूल काम कले एटा कोन दुर्योधन मु ए भूल नबो ना भीष्म नेबे केई नेबेनी से दिन महाभारत एक कलंकित अध्याय कुरुसभा तले जदि भीष्म हाथ टेकी दे थांते दुर्योधन कौन कृष्ण कौन पांडव कौन कार सख्य थिला कार शक्ति थिला भीष्म को कथा को प्रत्याख्यान करिए किंतु पितामह भीष्म ये नीरव द्रष्टा होई रही चाहि से रहिले मुक बधिर पराय अभिनय कले जने नारी जहा कदर्य कथा ताकू उल्लंघन करा जाउछि पुणी दिन दी प्रहरे चारिपटे बसिचंती वरान्य वरिष्ठ पूज्य व्यक्तिमान भीष्म को जते बेले नीरव द्रष्टा देखिला द्रौपदी चाहिला दक्षिण आउ टिके तांको दक्षिण रे बइचंती ए मोर ज्येष्ठ पिता पुआजी आपण कडी कडरे काडी पते भिका मागुची पितामहंग पाखरे बइचंती गुरु जे कौरव पांडव को नीति शिक्षा आदर्श रे आज पर्यंत एते बड़ कर डाकिला कहला गुरु भवसागर स्वामी निगमानंद सरस्वती भवसागर कारण रवि
ଆପଣ ଥାଉ ଥାଉ ଏମିତି କଳକ ଲାଗୁଛି କାହିଁକି ବିକିଳିଆ ହେଇ ଡାକିଲା ଶ୍ୱଶୁର ତମ ପୂଜ୍ୟ ଧୃତରାଷ୍ଟ୍ରଙ୍କୁ ନିବେଦନ କଲା ସେ ସିନା ଅନ୍ଧ ଦୁର୍ଯ୍ୟୋଧନ ସିନା ପାଗଳ ହେଲେ ଗୁରୁ ଦ୍ରୋଣାଚାର୍ଯ୍ୟ ସେ ତ ପାଗଳ ନୁହନ୍ତି ପିତାମହ ଭୀଷ୍ମ ସେ ତ ଜଣେ ପ୍ରଚଣ୍ଡ ପ୍ରତିଭା ଶକ୍ତିମାନ ପୂଜ୍ୟ ବ୍ୟକ୍ତି ଏମାନେ କାହିଁ ନୀରବ ଦ୍ରଷ୍ଟା ହେଲେ ତାଙ୍କ କହିଲେ ପଦେ ପୁଣି ହେଲେ ଦ୍ୱାପରେ ରାଜା ଦ୍ରୁପଦ ନନ୍ଦିନୀ ଘର ବିପଦ ଦ୍ୱାପରେ ରାଜା ଦ୍ରୁପଦ ନନ୍ଦିନୀ ଘର ବିପଦ କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେଲ ହେ ଧୁସା ବସ୍ତ୍ର ଫେଡୁ ଫେଡୁ ଛିଡ଼ି ଗଲା କି ଯଶ ଛିଡ଼ି ଗଲା କି ଯଶ ପଟକା ଉଡ଼ିଗଲା କଣ କଲ ଶେଷରେ କୁଆଡେ ଅକର୍ମେ ବାସୁଦେବ ପ୍ରୀତି ସର୍ବକର୍ମ ଶୂନ୍ୟ ସମସ୍ତଙ୍କ ଉପରେ ଭରସା ଛାଡ଼ି ଦ୍ରୌପଦୀ ହାତ ଟେକି ଦେଲା ଗୁରୁ ବୃହସ୍ପତି କହିଲେ ହେ ଶୁକ୍ରାଚାର୍ଯ୍ୟ ଆଜ୍ଞା ମୋ ପ୍ରଭୁର ମହିମା ଶୁଣ ହଜାରେ ହାଣ୍ଡିକି ଗୋଟାଏ ଠେଙ୍ଗା କେହି ରଖିପାଇଲେ ନା ହାତ ଟେକି ଯେତେବେଳେ ସମର୍ପଣ ହେଇଗଲା ଦୀନ ଦୟାଲ ଦୟାମୟ ଜଗତର ନାଥ ଜଗନ୍ନାଥ ବିଶ୍ୱ ମାଲିକ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ କର୍ତ୍ତା ସତ୍ୟନାରାୟଣ ତାକୁ କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେଇଦେଲେ ଶୁକ୍ରାଚାର୍ଯ୍ୟ ହସି ଦେଲେ ଆଉ ଟିକେ ଶୁଣ ଭଲେ ଯେ କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେଇଦେଲା ପରମ ଦୟାଳୁ ହେଲା ସେ ବସ୍ତ୍ର କୋଉଠୁ ଆଣିଲା ଗୋପୀଙ୍କଠୁ ଚୋରାଇଥିଲା କଣ ହେଲା ସେ ଏଡେ ପରମ ଦୟାଳୁ ଆଜ୍ଞା ଦ୍ରୌପଦୀ କି ଲଜ୍ଜା ଲାଗିବ ଭୂଷଣହୀନ ହେଇଯିବ ନାରୀର ଲଜ୍ଜା ହଉଛି ଭୂଷଣ ଦ୍ରୌପଦୀ ଉଲଗ୍ନ ହେଲା ବେଳେ ବିବସ୍ତ୍ର ହେଲା ବେଳେ କୋଟି ବସ୍ତ୍ର ଦେଇଦେଲା ଆଇଲା କୋଉଠୁ ଏ ପଣସପଦାରୁ ଆଇଲା ଆଜି ଅପୂର୍ବ ଏ ଯଦୁପୁର ବାଲା ଏ ବହୁତ ପଇସା ଖର୍ଚ୍ଚ କରୁଛନ୍ତି ଧନ ଖର୍ଚ୍ଚ ହଉଛି ମନ ଖର୍ଚ୍ଚ ହଉଛି ଶାରୀରିକ ଶ୍ରମ ଖର୍ଚ୍ଚ ହଉଛି ଇଏ ପାଇଁ ସେ ଆଣୁଛନ୍ତି କୋଉଠି ଦଉଛନ୍ତି ନା ମନକୁ ହଉଛି ସେତିକି ବଦାନ୍ୟ ବ୍ୟକ୍ତିମାନ ଏଠିକି ମୁକ୍ତ ହସ୍ତରେ ମୋ ଗାଁ ପାଇଁ ମୋ ମାଟି ପାଇଁ ମଧ୍ୟ ଦାନ କରୁଛନ୍ତି ଆୟ ନହେଲେ ବ୍ୟୟ କୋଉଠୁ ହବ ତେଣୁ ଶୁକ୍ରାଚାର୍ଯ୍ୟ କହିଲେ ସେ ପା 16,000 ଗୋପୀଙ୍କ ବସ୍ତ୍ର ଚୋରେଇ ନେଲା କେତେବେଳେ ଯେ 16,000 ସ୍ତ୍ରୀ ଲୋକଙ୍କୁ ଉଲଗ୍ନ କଲା ଗୋଟାଏ ନାରୀ କି ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧାଇଲା ସେ କେମିତି ପରମ ଦୟାଳୁ ହେଲା କୋଉଠି ଚୋରି କରିଥିଲେ ନାଥ ପରମ ଦୟାଳୁ ଦୃଷ୍ଟ ନିବାରି ସନ୍ଥ ବାଳୁ ପାଲାରେ ଜିଜ୍ଞାସା ନଥିଲେ ଆପଣ ମାନେ ପାଲା ପାଇଁ ଅପେକ୍ଷା କାହିଁ କରିବେ ଆପଣ କଣ ଜାଣିନାହାନ୍ତି ଇଏ ନନ୍ଦିନୀ ଗାଈକି ଯିବେ ସେବା କରିବେ ଦିলীପ ତାକୁ ବାଘ ଖାଇଯିବ ସିଂହ ଖାଇଯିବ ଶତ୍ରୁ କବଳରୁ ନିଜ ମୁଣ୍ଡ ଦାନ କରିବେ ତା ଛୁଆ ହବ ପାଲା ମୁଁ କାଲି ଆସି କହିଥିଲି ମୁଁ କହିଲି ନନ୍ଦିନୀ ଗୋଟେ ଗାଈ ନୁହଁ ଆଉ ନନ୍ଦିନୀ ଗାଈ ହଉଛି ପ୍ରକୃତି ଗାଈ ହଉଛି ପୃଥିବୀ ଗାଈ ହଉଛି ଗୋ କହିଲେ ପୃଥିବୀ ପୃଥ୍ୱୀ ତୟା ଧୃତା ଲୋକାଂ ଦେବୀ ତୁମ ବିଷ୍ଣୁଂ ଧୃତା ଚଞ୍ଚଧାରେ ମାଂ ଦେବୀ ପବିତ୍ର ଗୁରୁଚାସନ ପୃଥିବୀ ହଉଛି ରଜସା ନନ୍ଦିନୀ 7, 9, 11 ଦିନରେ ରଜବତୀ ପରେ ନାରୀ ପୁରୁଷ ସାଙ୍ଗରେ ମିଳନ କଲେ ପୁଅ ହୁଏ ଦିলীପ ଦି ପ୍ରକାର ପ୍ରଳୟ ପରେ ଆପଣ ମାନଙ୍କର ନିସନ୍ତାନ ସନ୍ତାନ ପାଏ ଆଉ ଗାଈ ସେବା କଲେ ଯଦି ଲୋକଙ୍କର ପିଲା ଛୁଆ ହନ୍ତା ଲୋକ ଆଉ ଆପଣ ମାନଙ୍କର ବାହା ହବା ଦରକାର ନାହିଁ ସବୁ ରାଜାରାଣୀ ମାନେ ଗାଈ କି ପୂଜା କରିଦେଇ ପିଲା ଛୁଆ ଜନ୍ମ କରି ଦିଅନ୍ତେ ରେ ତାର ତତ୍ତ୍ୱ ଅଛି ରଘୁ ଘୂର୍ଣ୍ଣନ ରହିତ ଶବଦମେବ ରଘୁ
ଯିଏ ଘୂର୍ଣ୍ଣନ ନ ରହି ସ୍ଥିର ରହନ୍ତି ଆଜ୍ଞା ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ଘୁରାନ୍ତି ନିଜେ ସ୍ଥିର ରହନ୍ତି ବେଶ ସେ ହେଲେ ରଘୁ ହେମନ୍ତ କିଏ ନା ସବିତା ରଥେ ନମ ଦେବଜାତି ଭବନାନି ପଶ୍ଚିମ ସୂର୍ଯ୍ୟ। ସୂର୍ଯ୍ୟ ଆଉ କାହାଣୀ ଯାହା ଲେଖା ହେଲା ଆମେ ସେଇଆ ବୋଲିବା। ଘରେ କଣ ରଘୁବଂଶ କାବ୍ୟ ନାହିଁ ନା ବାହାରେ ବି ନାହିଁ ନା ପଢିଲେ ତା ତଳେ ଶ୍ଲୋକର ଅର୍ଥ ଓଡିଆରେ ଲେଖା ହେଇନି। ଲେଖା ହେଇଛି ଆଜି ପାଲା ଲଗେଇବ ଠାକୁର ପରମ ଦୟାଳୁ କେମିତି ହେଲେ ମହାପ୍ରଭୁ ସତ୍ୟନାରାୟଣ ଏ ଅନୁଷ୍ଠାନର କର୍ମକର୍ତ୍ତା ମହୋଦୟ ମାନଙ୍କର ଜ୍ଞାନୀ ମାନଙ୍କର ଉତ୍ତରାତର ଉନ୍ନତି କରି ଆହୁରି ଆଗକୁ ଆଗକୁ ନେଇ କ୍ରାନ୍ତିକାରୀ ଇତିହାସ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ଆହୁରି ଆଗକୁ ଏ ଗାଁର ଉନ୍ନତି ହଉ। ଆଉ ବିଶେଷ କରି ଇଏ ଯଦୁପୁର ଗ୍ରାମ୍ୟ ଆୟୋଜକ ସଭାପତି ସମ୍ପାଦକ କର୍ମକର୍ତ୍ତା ପାରିପାର୍ଶ୍ୱିକ ଏ ବ୍ରହ୍ମଗିରି ମଣ୍ଡଳର ବ୍ରହ୍ମନାରାୟଣ ମଣ୍ଡଳର ସମସ୍ତ କର୍ମକର୍ତ୍ତା ସାରସ୍ୱତ ସାହିତ୍ୟ ସାଧକ ବୁଦ୍ଧିଜୀବୀ ଗୁରୁଜନ ମାନଙ୍କୁ ପ୍ରଣିପାତ କରୁଛି। ତାଙ୍କର ଦୀର୍ଘାୟୁ କାମନା କରୁଛି। ତାଙ୍କ ପଥକୁ ସ୍ମିତ କାମନା କରୁଛି। ସତ୍ୟନାରାୟଣ କୃପା କରନ୍ତୁ। ଆପଣମାନେ ମୋତେ 1.5 ଘଣ୍ଟା ସମୟ ଦେବେ। ପରମ ଦୟାଳୁ ଠାକୁର ପ୍ରମାଣ ହେବେ।